हाला जे मखदूमनि में इख़्तिलाफ़ चोट चढ़ी विया। सियासी इख़्तिलाफ़ इंतज़ामी निज़ाम में रुख़नू विझण वारी चाल में तब्दील थी विया। मखदूम हाउस तोड़े हाला हाउस तरफ़ां हिक ॿिए ते इल्ज़ाम लॻाइण जो सिलसिलो हिकु भेरो ॿीहर शुरू थी वियो आहे। मरहूम मखदूम शाहनवाज़ जी वफ़ात खां पोइ ख़ामोशी इख़्तियार कयल इख़्तिलाफ़ हाणे हिकु भेरो ॿीहर मखदूम फज़ल हुसैन तरफ़ां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ में शमूलियत इख़्तियार करण बाद बाहि जियां भड़की पिया आहिनि। हाला जे मखदूमनि में न सिर्फ़ सियासी पर समाजी इख़्तिलाफ़ रहंदा पिया अचनि। मखदूम फज़ल हुसैन जेको मथी सतह ते सियासत में घणो मुतहरिक नाहे पर हाला शहर जी सियासत में मुतहरिक ज़रूर आहे। हिन भेरे मखदूम फज़ल हुसैन खे बरसाती पाणी कढण में रुख़नू विझण जे ॾोह में गिरफ़्तार कराए सिंध अंदरि सियासी मुख़ालिफ़नि खे पुलिस हथां ॿधाए हीसाइण वारी रिवायत खे बरक़रार रखियो वियो आहे। मखदूम जमीलुज़्ज़मान जी सियासी तोड़े मुर्शिदी सिलसिले जे हामी माण्हुनि खां प्रेस कॉन्फ्रेंस पिणु कराई वई। प्रेस कॉन्फ्रेंस में इस्तेमाल थींदड़ ॿोली मां अंदाज़ो लॻाए सघिजे थो त मखदूमनि में इख़्तिलाफ़ वधाइण में संदुनि ख़ासि माण्हुनि जो केतिरे क़दुरु हथु आहे।